नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप हैंग भाई सेणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री जकी अपनी बात है, एक गरीब सेठ और सेठाणी री। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और लास्ट में कमेंट कर आपरी राय, आपरी प्रतिक्रिया आप जरूर दे दीजो। आज री बात रे में हुंकारा लगावे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो एक कोई नगरी में एक सेठ हा पन्नालाल। अरे। सेठ अच्छो व्यापार करता जद तो अमीर हा। लेकिन के है नी, हैंग दन हरीका नी वे। कदी गरीब ही वे जाणो पड़ जावे और कदी अमीर भी वे जावे। सेठ जी रे घर रे मो कसालो आई गयो, गरीबी आई गई। सेठ और सेठाणी, अब घर री आजीविका सलावणी बहुत बड़ी मुश्किल वेगी। अरे। सेठ जी बहुत बड़ा परेशान। हाँ। सेठ जी रे घर रे मो एक लड़की ही और वा फटाफट बड़ी हो रही है। हाँ। अब ज्यों ही बा लड़की बड़ी हुए, हाँ। ज्यों ज्यों सेठों री चिंता बढ़े। अरे। सेठ जी मन रे मो आ ई होच करे कि भाई, इता ओपी गरीब हो। हाँ। ओ घर रो गुजारो ही तो दोरो हाले है, तो काले खर्चा माथे आवे। हाँ। बे खर्चा ओपी काढो कीकर? अरे। अब उण लड़की रे ब्याव री चिंता करण ढूका सेठ जी, लड़की ज्यों बड़ी वे, दन जाता जेज नी करे। जातो जातो वा लड़की 20 साल री होगी। सेठ री लड़की जिण पाठशाला में पढ़ती ही नी, अरे। वे गुरु एक बहुत बड़ा महाज्ञानी हा। अरे। और महाज्ञानी गुरु महाराज रे आगे वा पढ़ कन्या भी महाज्ञानी बन गई। ओहो। बहुत अनुभवी ही। ओहो। एक दिन आपरे माता और पिता ने पूछ्यो। अरे। कह्यो, माताजी, पिताजी, हाँ भाई। आप दिन और रात इतनी बड़ी चिंता रे मो हो। हाँ भाई। कारण कांई, आपरे चिंता रो कारण मने समझ में नी आयो। हाँ। जद सेठ जी आपरे पत्नी ने बात करी और सेठ जी री पत्नी आपरे लड़की ने बात करी। अरे। बेटी, थारे पिताजी चिंता रे मो क्यों है, मैं थने साफ साफ बता दूं। थारे पिताजी चिंता रे मो इण कारण है। अरे। आज घर रे मो ओ गुजारो कितो दोरो हाले। घर रे मो टेम रो आटो बड़ी मुश्किल रे हाथे मिले। और घर में कोई मेहमान आ जावे तो इकामणो करणो पड़े आपों ने तो। तो काले थने कटे ही परणान घरे मेलों तो खर्चे वगैर तो काम चले कोनी। और थोड़ो बहुत ही दन दायजो नी दीजे हाथूं, तो पसे मैं माईत होणे रो ही मने ओ पाप लागी। बेटी आपरे माँ ने कह्यो, माँ, अरे। मारे पिताजी ने कहजे होच नी करे। काले मैं मारे पिताजी ने एक कुछ चीज देऊं। अरे। उण चीज ने पिताजी बाजार रे मो जा और बेचन आवेरा। ओहो। बेचन आई नी, तो मारे पिताजी पसे लखपति हो जाई। ओहो। खूब पैसा लेन आई। वा भाई, दूसरो दिन हुयो। दूसरे दिन उण लड़की एक कागज लियो कोरो। अरे। और कागज रे में पन्नालाल कांई लिखियो, वा तो वा लड़की जाणे। उण कागज ने बंद कर दियो। ओहो। बंद कर आपरे पिताजी ने दियो और माथे लिख दियो कीमत 1 लाख। ओहो। और आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, हाँ भाई। ओ कागज है, लिफाफो है, इणे में कोई चार लाइनों लिखोड़ी है। हाँ भाई। और ए चार लाइनों लिखोड़ी बहुत बड़ी कीमती है। हाँ भाई। लेकिन इणी कीमत आपने मैं कह दूं, आप 1 लाख हूं कम बेचजो मती। ओहो। पूरा लाख रुपया लेजो। हाँ। सेठ जी मन में विचार करे रे, मैं तो इतो मोटो तो कोई व्यापार ही नी कियो। ओहो। लड़की हाथों कईं लिखन दियो है न, और लाख रुपया मन दे देई। सेठ जी ने वहम बीजो पड़्यो। ओहो। सेठ जी देखियो, लड़की मोय लिखियो है कि भाई, ओ लिफाफो जिने दूं हूँ, और वो लाख रुपया सेठ जी ने दे दे और मारे हाथे ब्याव कर दे। ओहो। सेठ जी ने आ वहम भी। ना भाई। लड़की यूं लिखी हुई। ना भाई। लेकिन लड़की वे शब्द नी लिखिया। अरे। लड़की वे शब्द लिखिया जो जिंदगी में धकले रे काम आवे जेड़ा। अरे। अब सेठ जी वो लिफाफो ले, कागज ले, बाजार रे में पूगा, कोई थोरे मोरे जेड़ा हमें ऊभा। ना भाई। कहे, ओ कागज दो, लाख रुपया कीमत है। हाँ भाई। अब कागज ने कुण खरीदे, लाख रुपया लाओ कठूं? ना दियो सेठ जी, थोरा हिया गाँव गया है। ना भाई। थोरो दिमाग तो ठिकाणे है, थोरी बुद्धि तो सही काम कर री है। ना भाई। थोरो दिमाग सटकियो तो कोनी हाल तक? हाँ। सेठ जी कहे, यो कीकर कहूँ, अण कागज रा कोई लाख रुपया दरीजे? हाँ। कहे, इणे में कोई वस्तु है, वस्तु है तो ही इतनी महंगी थोड़ी हो सके। अरे। कहे, मारे नी खरीदनी। अब सेठ जी पूरे गांव रे मो, बाजार रे मो फिरिया, सेठ जी रो कागज कोई लेवण वालो मिलियो ही नी। अरे। वो कहे नी, ये शब्दों में मेरो मन बस्यो। ऊंडा ऊंडा नीर अथागा, डुबकी लगाऊं गुरु रे ज्ञान री, खोज लाऊं तत्सारा। अरे एड़ो गुरु ज्ञानी मारो साहिबो। अरे। उपजेला ब्रह्म ज्ञाना। अरे। अब देखो, ज्यूं ही सेठ जी निराश होया, उदास होया, मन रे मो हताश होया। ना भाई। और आपरे घर हमें निकल गया। अरे। जेड़े उण नगरी रा राजा हा, राजा रे एक राजकुमार हा, वे भ्रमण करने वास्ते बारे गियोड़ा हा। घोड़े रे माथे चढ़ एन बे आपरे दरबार में जावता। अरे। हमें सेठ जी मिलिया, राजकुमार आपरो घोड़ो रोक्यो, सेठ जी ने कह्यो, सेठ जी, दन री बदाण, मुंडो इयो उतरोड़ो कीकर लागे? नमूनियो बीजो उड़ो कीकर है? अरे। सेठ जी कह्यो, कागज लेन फिरियो दिन हैंग, कीमत लाख रुपया है, कोई खरीदने वालो नी मिलियो। उण राजकुमार कह्यो, कईं है कागज में, लाओ, मैं खरीदूं थारो कागज। के है तो कईं मने ठा है कोनी, मो है जो कोई। और कीमत इणी लाख रुपया है, लाख रुपया दो तो मैं आपने दे दूं। राजकुमार देख्यो, कागज खरीदो, उण सेठ जी ने कह्यो, मैं कागज पहला देखूं। भाई देख न पछे मैं खरीदूं। अरे। पहला मैं कागज लूं कोनी, पहला लूं तो कईं टमो कईं निकले। सेठ जी देखियो दन हैंग परेशान हो गया। एन हमें राजकुमार ने वो कागज जोवण नी दियो तो राजकुमार नाराज हो जाई। और री बात दूसरी, अपनो कागज घर रह जाई। ओहो। सेठ जी राजकुमार ने कह्यो, आप यूं करो, देख लो। अरे। देखन पढ़न जकी भी चीज वे जकी देखन पछे मने पैसा दे दीजो। अब राजकुमार वो कागज लियो, लिफाफो खोलियो, उण कागज रे मो जकी लेणो लिखोड़ी, बे लेणो राजकुमार पढ़ी। अरे। और बहुत ही सुंदर शब्द लिखोड़ा। बे तो राजकुमार जाणे। ओहो। कईं लिखोड़ा। और नीचे एक नोट लिखन आगे लिखोड़ो, वो लिखोड़ो कि ए शब्द तो जका ए शब्द रो मनन करे, उणी इन शब्दों रो ध्यान पड़े। अरे। और इन शब्दों रे माथे हाले जणे ठा पड़े। उण राजकुमार सेठ जी ने कह्यो, सेठ जी, ए शब्द लिखोड़ा जका सही है? सेठ जी कह्यो, देखो, अणे मो लिखोड़ो जकी बात है। राजकुमार कईं कीनो, सेठ जी ने उठे रोक्या। आप घोड़ो लेन दरबार में गया, दरबार में जा और लाख रुपया ले। अरे। एन लान सेठ रे हाथ में दे दिया। ओहो। अब कोई भी बात घर में राजकुमार काम करे तो राजा ने ठा पड़नो ही है। हाँ भाई। लाख रुपया कोई छोटी रकम थोड़ी वे। हाँ, हाँ। गिणते ही टाइम लागे। हाँ भाई। वाह भाई, राजकुमार बे लाख रुपया दे और सेठ जी ने तो बीर कर दिया। अरे। सेठ जी घरे आन आपरी पुत्री ने कह्यो, पुत्री थने बहुत बहुत धन्यवाद। हाँ भाई। पण मने कह तो दे, थे लिखियो कऊं उण कागज में? अरे। उण आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, जो भी लिखियो जको खरीदणे वाळो जाणे। उणने ठा है। अब मने तो बराबर याद नी रियो। ओहो। सेठ जी मन में विचार कियो, जो है सो ही है। आपे तो पढ़ियो नी, लड़की आपों ने कह्यो नी, राजकुमार आपों ने ये शब्द बताया नी। रुपया लाख आया रा, आपणे तो ब्याव करो, कितो ही धन दायज देवो, तो आपणे खूटे को नी। आपे भले ही आराम हूँ अच्छो ब्याव रचा दो। अरे। तो सेठ जी तो उण रुपयों आप है जको गया कठे ही बारे और आपरे लड़की रो अच्छो घर देख, अच्छो ठिकाणो देख, अन हगपण करन आया रा। ओहो। हगपण करन आया, कहन आया, भाई फलाणे दिन थे जॉन लेन आजो रा और मैं म्हारी लड़की रो ब्याव आप लड़के रे हाथे कर देऊं। अरे। सेठ जी ने जकी चिंता ही, बा चिंता मिट गई। हाँ भाई। आदमी ने अण संसार में सबऊं ज्यादा होस वे नी, तो ओ ईज होस वे कि भाई, म्हारी लड़कियों है, म्हारी बेटियों है, ओने परणान अगर मैं घरे मेल दूं, अरे। तो पछे मैं फ्री हो जाऊं। ओहो। सोरा तो भले ही आप ही परणीजता रही, करता रही, इतो होस नी करे पिता। हाँ भाई। लेकिन बेटी ने घरे मेलणो सबऊं ज्यादा होस होया करे। ओहो। और वो कन्यादान वे जको महादान वे, महादान वे, उण वे जको एक यज्ञ रो फल मिले। हाँ भाई। तो सेठ जी आपरी पुत्री ने परणान आपरे घरे मेल दी, लेकिन राजा रे घर में विरोध पड़ गयो। ओहो। राजा रे घर में विरोध केड़ो पड़्यो, राजा ने ठा पड़्यो, राजकुमार ने कह्यो, थे लाख रुपया किण बात रा दिया? ना भाई। कह्यो, कागज खरीदियो। ना भाई। कागज रे मों लिखोड़ियो राजा पढ़ियो है। राजा पढ़ियो, वो राजा जाणे कांई लिखोड़ो। ना भाई। राजा पढ़न आपरे पुत्र ने कह्यो, थे बहुत ही गलत काम कियो। ओ। लाख रुपया थे दे दिया, कोई वक्त ही को राखी ने मने पूछ्यो ही नी। ना भाई। ए शब्द मने पहला बताया वेता तो मैं थने मना कर देतो। ना हो। लेकिन अब तू म्हारे दरबार में रहण लायक नहीं है। है। ओहो। थने अठूं बाहर जाणो पड़ी। अरे। राजकुमार कह्यो, बाहर जाणो पड़ी तो मैं जावण ने तैयार हूँ। अरे। तो कह्यो, भाई, थने जा 12 साल रो देवटो दूं। अरे। काला कपड़ा पहर दे, एने तू ऊबो जई रवाना हो जा। अरे। इण दरबार रे मो, इण राजपाट रे मो, थारो कईं नी है। हाँ भाई। थू थारे अठूं रवाना हो जा। अरे। है, 12 साल पूरा वे उण भले पासो हाजिर। हाजिर। अरे। वाह भाई पन्नालाल, राजकुमार कईं कीनो। अरे। आपरो घोड़ो ले लियो है, आपरे कने एक तलवार दी री। हाँ भाई। राजकुमार उठूं रवाना हो गया। ओहो। राजकुमार रे एक बहन परणावड़ी, उण नगरी ऊं पाड़े एक नगरी उठे। हाँ भाई। और विचार देख्यो, क्यों नी म्हारी बहन रे अठे मैं जाऊं परो बेवतो। अरे। अब वे काला कपड़ा पहरोड़ा, कपड़ा फाट गया, गरीब वेजे लागे। आपरे बहन रे हावरे गयो, उठे जान जठे आपरी बहन रो घर हो, उण घरों सेठी एक सरोवर हो। अरे। उण सरोवर रे किनारे सब गांव री पणियारियों पाणी लेवण आवे। हाँ। और वा राजकुमार री बहन है नी, बा भी ईं हाथे घूमणे वास्ते उठे आया करे। हाँ। क्योंकि उण दासियों वगैरह सब आवे जणो बारे हाथे बा भी घूमणे आवे उठे। हाँ। तो कोई दासियों हमासार कियो, घरे जान कह्यो, राणी सा, आपरो भाई है, लेकिन बहुत ही बेकार हालत रे मो है। हाँ भाई। काला कपड़ा पहरोड़ा है, कपड़ा हैंग फाटोड़ा है, हिनोन कियो ने कई दिन, 17 दिन होया है। हाँ भाई। है, मने लागे थोरो भाई है। अरे। अब उण राजकुमार री बहन आ बात हुणी न विचार देख्यो, काला कपड़ा पहरोड़ा न कपड़ा फटड़ा वो न मती वो। पिताजी उणने देवटो दियो है। नो। है, न कोई न कोई गलत काम कियो है, कोई कत्ल कियो है, कोई मिनख मारियो है। हाँ भाई। जणो काला कपड़ा पहरान बारे काढ़ियो, बाकी तो बारे क्यों काढ़ियो? नो। राजा 1 लाख रुपयों रे कारणे आपरे पुत्र ने बारे काढ़ दियो। अरे। वो एक साखी रे मो के है, पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। जमाई। पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, लोक लाज यूं हंसाई है। अरे। कह कवि गंग दुनिया के है ये रंग, इस कलयुग में तो पैसे की बढ़ाई है। वाह साहब। पैसा है तो बहुत कुछ है, सब कुछ तो नहीं है। हाँ भाई। लेकिन पैसे बिना पग भरणो हारे कोनी। हाँ भाई। कुछ न कुछ म्हारे भाई गलती करी जद है जिको पिताजी बारे काढ़िया है। अरे। लेकिन एड़ो गलत काम करन आयो, पिताजी देवटो दियो तो उणने मैं म्हारे घरे क्यों बुलाऊं? उण लड़की कांई कीनो, जवार री रोटी बणाई। जवार री रोटी बणा है जको एक खाटियो बणा दियो छाछ रो। खाटियो अन रोटी ले जा आपरे भाई ने दे दिया। भाई ने मन रे मों बहुत बड़ो क्रोध आयो रे, मैं एड़ो कऊं गुनो कर्यो। अरे। पिताजी रुपयों हरू मने देवटो दे दियो और बेन ही मने नी सावे। वो भातो मन रे मों क्रोध आयो, भातो ले परो एक वृक्ष हो उण सरोवर रे किनारे बरगद रो, वट रो। अरे। उण what वृक्ष रे कूंडो रे मों भातो है ज्यों रो ज्यों पैक करन बार दियो। अरे। बारन वो रवानो होण ढूको, बे उण सेठ री लड़की आलो वो कागज याद आयो। कागज देखियो उणे मों लिखोड़ो। अरे। होत री बहन। हाँ। होत री बहन लिखोड़ो, मन में विचार कियो, अगर पैसा कने होता तो आज बहन आपणो मान सम्मान जरूर करती। कने पैसा नी है, जणो आपणो मान सम्मान नी कीनो। अरे। कोई बात नी। आगे निकलिया, जावतो जावतो बहुत दूर तक गया। हाँ भाई। उण राजकुमार रे एक धर्म भाई रेवतो उठे। हाँ भाई। और ज्यों ही गांव रे मों बड़्यो, कोई मिनख ने पूछियो, भाई, अठे फलाणो फलाणो नाम रो एक व्यक्ति रेवे, वो म्हारे धर्म भाई है, उणने कहजो राजा रो राजकुमार है, फलाणी नगरी रो है, और उण नगरी रे मों आन घूमे। अरे। वा भाई, बे कोई आदमी जान बात करी न कह्यो, थोरे भाई है, राजकुमार है। हाँ भाई। और इण नगरी रे मों घूमे न आपरो घर को लादे। ओहो। भाई आपरा हात ही काम हाथ मोंला छोड़। अरे। उण राजकुमार ने लेवण वास्ते होमे गयो। ओहो। होमे जान फटे हाल कपड़ा देखे, बहुत ही गरीब स्थिति में देख न मन में विचार कियो, अरे भाई, थारी आ हालत कीकर है? अरे। कह्यो, भाई, म्हारी आ हालत तो एक कोई कारणवश होगी, मैं वो काम कियो, आपरी बात पूरी बता दी। अरे। पूरी बात बताई, म्हारे पिताजी देवटो दे दियो और मैं कोई बाहर जा रियो हूँ। ना भाई। उण भाई कह्यो, होश नी करणो। अरे। हालो म्हारे घरे खाणो खाओ। ओहो। और पिताजी आपने बाहर निकाल दिया तो पिताजी हूँ माड़े दरबार में रहणो नी चाहिए। ना भाई। अक्सर म्हे आपरे भाई बैठा हों तो आप यूं करो, म्होरे कने एक दो दिन रो, पछे आपरे कठे जाणो वे तो मैं आपने पालूं कोई। ना भाई। वो भाई ने घरे लेन गयो, घरे ले जान बैठायो, पाणी बीजो पायो और भाई री पत्नी बा खाणो बीजो बणावण ढूकी। अरे। थोड़ी देर जो कोई हमासार आयो, वो भाई तो बाहर गयो परो। हाँ। कह्यो, मैं राजकुमार ने कह्यो कि मैं थोड़ी देर जो बाहर जान आऊं, आप जड़े खाणो वगैरह अठे जीम लो, खाओ। ना भाई। वाह भाई, वो तो बाहर गयो रो, और उण मित्र री पत्नी खाणो पुरुषियो। मित्र री पत्नी रो एक हार हो जको होमे कोई लकड़ी री कोई तस्वीर ही। अरे। और उण तस्वीर रे निचली साइड में खूंटी, खूंटी रे मों वो हार लटकावड़ो। ओ। वो खूंटी में हार लटकावड़ो, ज्यों ही वो आदमी राजकुमार जीमे न वो हार उठूं गायब वे। ओ। होळे होळे मोती गायब होतो होतो खाणो जीमे जड़े पूरा ही मोती गायब हो गया। अरे। अब मन रे मों विचार देखियो भाई, मैं अठे बात करूं कि आ तस्वीर हार खागी तो म्हारी बात ने माने कोनी नी। नो। म्हारी बात ने माने है कोनी, इन पछे कहणे हूँ मतलब नी है भाई, आवे जड़े अठूं दौड़ां परा। नो। भाजों तो सोर, पण भाजों तो भाजों, खैर कोई बात नी। नो। अठूं निकलो जकी बात करो। अरे। अब वो आदमी उठूं निकलियो। हाँ भाई। थोड़ी देर जो बा मित्र री पत्नी आई, देखे तो आपरो हार उठे ही नी। नो। और न उठे देवर जी। अरे। वे भी ना गया। थोड़ी देर जो आपरे पति आया न बा रोळ मसाई। नो। कह्यो, थे भाई भाई कहन मनकों ने अठे लेन आवो, म्हारो तस्वीर रे मों हार टोंगड़ो और हार हमें अठे है कोनी। अरे। ओ हार म्हारो कठे गयो? थोरे जको वो भाई है लेन गयो परो, भला बुरा आखर कहवण ढूकी। हाँ भाई। भला बुरा आखर कहवण ढूकी, उण भाई कह्यो, रे गैली हुई है, मित्र एक मित्र ही वे। हाँ भाई। और एक भले आदमी कह्यो है, एक दो दिन री बात है, कोई आदमी मने भी कह्यो हाँ भाई। कि संसार में एक एड़ो व्यक्ति होणो चाहिए जिने अपणे मन री बात हर चीज बता सको। ओहो। और वो आदमी कुण होणो चाहिए? नो। वो आदमी होणो चाहिए विश्वास पात्र। नो। तो आपरी कोई भी बात हो जावे नी, कदी लड़ जाओ, मन री बात बताओड़ी हुवे, लड़ जाओ तो बे बात आपरी बारे नी खोले। आपरे पेट रे में दबान राख दे, उण आदमी ने मन री हर एक बात कर देणी। वो हमेशा समस्या रो समाधान कर ले। अरे। अब अणा आपरी पत्नी ने कह्यो, म्हारे उण भाई रो नाम नहीं लेणो और थारो हार अगर वो लेगो है तो दो हार करन थने पासा देई। एक रा दो हार देई, तू होस मत कर। अरे। पण इयो कोई थोड़ा ही है कि वो लेन गयो पर लारे जाता रहो, मैं भी उणरो मित्र हूँ। ओ काम मने ये लागो कोन। हुआ भाई पन्नालाल, वे पति पत्नी तो शांत हो गया। अरे। हार उण मित्र री पत्नी गमा दियो। हार तो बा तस्वीर गिट गई और वो राजकुमार उठूं निकल गयो। आगे जान कागज वास्यो, कागज रे मों लिखोड़ो अणूत रो भाई। होत री बेन अणूत रो भाई। अरे। और पीठ पीछे नार पराई। ओहो। अब उण बात मन में विचार कियो, दो बात होगी। कने धन होतो तो बेन घरे हेलो कर देती, हो कोन जणो बारंबार आपां ने जाणो पड़्यो। हाँ। आ तो उण सेठ री पुत्री री बात हासी है। हाँ। और होत अणूत रो भाई है नी, अणहोत रो भाई, अपण कने कुछ नहीं हो, फिर भी भाई अपणो है जको कईं बिगाड़ियो नहीं, घरे ले जा रोटी जिमाई। हाँ। एन वो हार गायब हुयो तो लारे हाल तक कोनी आयो। हाँ। और पीठ पीछे नार पराई, आ चीज अपने जे देखनी है। क्यों नी अण चीज री अभी पतो कर लो, अगर लाग जावे, ठा पड़ जावे कि भाई पीठ रे पीछे अपनी ही नार वा पराई कीकर वे। वा भाई यूं करते करते वो आदमी आगे निकलियो, जातो, जातो, जातो। एक नगरी रे मों गयो। हाँ भाई। बुढ़िया बैठी बैठी हीरो बणावे और आंख्यां में पाणी आवे। ओहो। रोवे। अरे। राजकुमार जान कह्यो, रे माँ, रोवो कीकर हो? ओहो। कह्यो, बेटा, मैं थने कई बात करूं। ओहो। म्हारे तीन बेटा हा जका, दो बेटा तो काम आई गया, ओ हमें तीजोड़ो नैनकियो बेटो है। ना भाई। लास्ट टाइम आज म्हारे घर रो नंबर है। ओहो। अरे तो ई हुयो कऊं के इण नगरी रा राजा है, राजा री राजकुमारी है। ना भाई। राजकुमारी हर रोज एक मिनख रो भोजन करे। ओहो। और आगे दो पुत्रों रो म्हारे भोजन वेग्यो, तीजोड़े पुत्र रो आज नंबर है। ना भाई। और म्हारे पति देव इण संसार रे मों बैठोड़ा है नी, कुण म्हारी रक्षा करे? ना भाई। तो मैं जाणूं वो हलवो बणाऊं, जिमा दूं, जिमान पछे मैं अण लड़के ने बीर कर दूं। ना हो। राजकुमार मन में विचार कियो, रे थारा भला वे थारा। ना हो। ओ काम करे कुणी है? ओ काम कुण करे मने बताओ। ना हो। के राजा है, राजा री राजकुमारी है, बार राजकुमारी रो हमें इण पुरुष ने लेन जावे। ना हो। उणने बाद में सोम रात उण हागे कमरे में भेजे और दन उगे जेड़े वो खत्म होड़ो मिले, लाश मिले। ओहो। राजकुमार मन में विचार देख्यो, कईं न कईं करणो पड़ी। नो। कह्यो, माँ, ओ हलवो अच्छो बणान मने जिमा दो थे। नो। कह्यो, बेटा, पसे, पसे कहूँ, मैं जाऊँ आज थारे पुत्र री जगह। नो। सैनिक लेवण ने आवे जणो थारी बेटे री जगह मने बीर कर दीजो। नो। उण बुढ़िया कह्यो, रे बेटा, थू म्हारे मेहमान है, थने बीर कीकर करूं? अरे। मैं तो दो पुत्र धके गमाया है, जको हेवा होड़ी हूँ, तीजोड़े नी गमा दे। हाँ भाई। लेकिन थू थारे माँ बाप रे कितो लाडको हुई, और थू अगर थारे मों कईं बीत जावे तो बहुत बुरो वे। ना भाई। थू म्हारो मेहमान है, थू नी जाणो, म्हारे पुत्र ने मैं म्हारे खुद मेल। ना भाई। उण राजकुमार कह्यो, नहीं माता, थोने म्हारी सौगंध है। हाँ भाई। और ओ हलवो मने जिमा दो, मैं जाऊं। अरे। अब वो हलवो राजकुमार जीम लियो, जड़े सैनिक आया, सैनिक कह लो, भाई बुढ़िया, थारो पुत्र कठे? हाँ भाई। उणने म्हारे हाथ बीर कर दे। अरे। उण राजकुमार बुढ़िया ने कह्यो, एक सिपटी, एक मिर्चों दे दो मने। ना भाई। और मैं जातो रहूं। तलवार लीने री हाथ में, घोड़ो उठे बुढ़िया रे बांध दियो। ना भाई। उण राजा रे सैनिकों रे हाथे हाथे दे राज दरबार में। शाम हुई, जठे बा राजा री राजकुमारी सूती ही। उण महल रे मों उण राजकुमार ने बाड़ दरवाजो बंद कर दियो। अब उण बा सीटी देखी, उण सीटी रे मों लिखोड़ो पीठ पीछे नार पराई। लुगाई रो पूरो ध्यान राखणो पड़े, आ धोखो कर सके। अब उण कईं कीनो, वो बैठो रियो, बा राजकुमारी के हूता कोनी तक के मने नींद को आवे। अब रात रा 12-1 बजिया न थोड़ी थोड़ी जेरो आवण ढूकी। हाँ। उण देख्यो नींद आ जाई, कईं न कईं करो आप, तलवार बारे काढ़, छटोड़ी आंगळी बाढ़ी। ना वे। बाढ़ बा मिर्चों कने लेवड़ी जो माथे थोड़ी थोड़ी भुरका दी। भुरका दी, लगा दी। ना। मिर्चों लगाई जणो बे मिर्चों बहुत दर्द करे, तीखी बहुत ज्यादा वे। ना वे। उण आदमी ने नींद नी आवे, बोलो बोलो बैठो न जेड़े देखो तो खरी, उण राजकुमारी नींद आयगी। ओहो। राजकुमारी ने नींद आई, ज्यों राजकुमारी रे पेट रे मूं एक मुंडे वो नागण निकली। ओहो। नागण निकल और पहाड़ी एक वो ढोलियो हो, उण ढोलिये रे माथे वो राजकुमार बैठो हो, सेटी एक ढोलियो, उण माथे राजकुमारी ही। ना वे। बा नागण सीधी उण ढोलिये रे माथे आई, उण समय रे में वो भी राजकुमार हो। ना वे। आपरी तलवार बारे काढ़ी। ना वे। तलवार बारे काढ़ है, उण पलंग रे माथे बैठोड़ी नागण रा चार पांच टुकड़ा कर दिया। कर दिया। नवाब साहब। टुकड़ा कर, वे टुकड़ा हरोंती दे, तलवार हरोंती घाल, राजकुमार सो गयो। हो गयो। ना वे। प्रभात हुई, 5 बजे री टाइम हुई न बा राजकुमारी जागी। अरे। राजकुमारी जागी न मन में विचार कियो रे, मारे न अठे महल रे मों आवे जको सुबह दिन को जड़े जीवतो को रे नी, आज जीवतो कीकर है? हाँ। राजकुमारी ने घमंड हो कि भाई मारे में इतो जहर है, मारे इतो तप है जको महल रे मों आवे जको खत्म हो जावे। हाँ। लेकिन वो आदमी जीवतो कीकर है? हाँ भाई। राजकुमारी खड़ी खड़ी विचार करे, उण राजकुमार कह्यो, हे देवी, राजकुमारी। हाँ भाई। आप मन में विचार कर रिया हो कि बे मिनखों ने मैं मारूं, आप नी मारो। ना। आ मारा हरोंती नागण पड़ी है, देखो टुकड़ा होड़ा। अरे। 4 फुट, 5 फुट लंबी है। अरे। मिनखों ने आ डसे और मिनख खत्म हो जावे। ओहो। आज मैं इनो पापो काट दियो, आज रे बाद में अठे या तो मिनखों ने थे बुलावणा बंद कर दीजो, या पसे ओ हमें लास्ट दिन ही है थोरो। ओहो। अणु पसे हमें थे कोई मिनख ने मार नी सको। अरे। अब सुबह रा दिन, सुबह रा 8 बजिया, 9 बजिया, 10 बजिया, मऊ तो कोई बारे ही नी आयो। हाँ। राजा खुद उठो दौड़िया तलवार लेन। अरे। हाल तक मऊ बारे नी आयो, लाश बारे काढो न। हाँ। ज्यों ही बो दरवाजो खोलण ढूका बा, राजकुमारी खोलण ढूकी, राजकुमारी ने कहे, थू नी खोलणो, मैं खोलूं दरवाजो। हाँ। दरवाजो खोलियो। दरवाजो खोल, राजा मों तलवार लेन आया, देखे तो लाश उठे ही नी। ओहो। उठे बाद नागण मरियोड़ी पड़ी, बो आदमी राजकुमार खड़ो। ओहो। राजा कह्यो, रे आज ओ इयो कीकर होयो? इयो कीकर कहूँ राजन, आपरी बेटी तो खाली माध्यम हो, आपरी बेटी किणी खत्म नी करती। अरे। आ नागण है जकी आपरे बेटी रे पेट रे मों रेवती। ओहो। और आ रात रा 12 बजे पसे बारे निकलती और कोई पुरुष अठे आवतो उन्हें डस लेती। ओहो। और वो खत्म हो जातो। अरे। इण वास्ते आज मैं नागण ने मार दी, हमें आपरी लड़की कोई मिनख ने नहीं मारे कदई। अरे। गांव रो दुख मैं काट दियो। ना भाई। गांव रे मों आ बात आग री तरह फैल गई। मिनख जय हो, जय हो करण ढूक्या। राजा परिचय पूछ्यो, कह्यो, मारो परिचय है, फलाणी फलाणी नगरी रा राजा है, उण राजा रो मैं राजकुमार हूँ। ना भाई। कोई कारणवश मने देवटो मिल गयो, मैं बारे आवड़ो हूँ, बारे साल वास्ते। ना भाई। राजा कह्यो, तो आप मारे दरबार में रो, क्योंकि आप मारे बहुत ही बड़ो दुख हो, दुख काट दियो, नगरी रे लोगों रो दुख काट दियो। अरे। नगरी रे लोग बहुत बड़ा परेशान हा। ना भाई। क्योंकि रोज रो एक मिनख अठे लावां मैं और रात रा नागण बारे निकले, डस जावे, खत्म हो जावे, उनमें काम लगा लो। हाँ। आज थे मारो गांव रो दुख काट दियो, इण वास्ते गांव रा मिनख आया। एन राजा के गांव रे मिनखों ने, भाई, इण आदमी ने इनाम कईं दो, बताओ। हाँ। इनाम देवण री बात करी जद उण आदमी कह्यो, मैं इनाम कईं नी लूं। हाँ। मने कोई इनाम री जरूरत नहीं है। अरे। और मैं तो बस मारो फर्ज बणे हो, मैं वो माए काम कर दियो। हाँ। अब बुढ़िया कह्यो, इण आदमी ने इनाम मैं बीजो तो कईं दूं, मारे पेट रे में अगर कोई पुत्री होती, हाँ। बेटी होती तो मैं इने बेटी परणा देती। अरे वाह साहब। राजा रो माथो ठिकाणा आयो, भाई रात भर मारे बेटी रो महल रे मों रियो न मारी बेटी रो यो मोटो संकट काट दियो और गांव रो पूरो दुख मेट दियो। तो गांव वालों ने हेंगों ने पूछ्यो, भाई आप हेंगों री राय वे तो मारी बेटी मैं इण हाथे ब्याव कर दूं, क्योंकि ओ भी एक राजा रो पुत्र है, राजकुमार है। हाँ भाई। तो गांव रो हेंग तालियों बजाई जद राजा मन में विचार कियो, गांव रा हेंग सहमत है। हाँ भाई। तो उण कईं कीनो, उण राजा री बेटी रे हाथे ब्याव कर लियो। हाँ। खूब धूमधाम हूँ ब्याव होयो। हाँ भाई। और हाथी, घोड़ा, खूब सारो धन दायजो, लश्कर तैयार कर दिया, न उठूं बहीर कर दिया। हाँ। राजा आपरी बेटी ने और पावणों ने। ओहो, अच्छा। हाँ। तो तीन जकी लेणो लिखोड़ी, तीन ही काम आई री। होत री बेन अणूत पीठ पीछे नार पराई। हाँ। होत री बेन पया वे तो बेन मतलब घणी मनवारो करे, और नी वे, पया कने नी वे तो भाई उणो मान सम्मान करे। और रात भर जागतो रियो जणो उण नागण ने मार सकियो, बाकी तो खुद ही मरे। हाँ। उण हेठोणी री ए बे तो हैंग उणने काम आई, लाख रुपया उणने वसूल हो गया, कई लाखों रो उणने फायदो होयो। हाँ। अब ज्यों आपरी नगरी में रवानो होयो, राजा कई हाथी घोड़ा मोटा मोटा लश्कर भेज्या। मार्ग पे आवतो उण मित्र रो घर आयो, मित्र रे घरों सेठी ओ है जको ढालो ढाल्यो। और वो ढालो ढाल न कह्यो, थे हैंग अठे खड़ा रो और मैं जाऊं मारे मित्र ने मिलने वास्ते। हाँ। ओटे मित्र ने मिल और रात भर ओटे बातचीत करी, पासो उण लश्कर रे कने आयो, आपरी राणी रे कने, और ओटूं लेन रवाना हो गया। हाँ। और भाई रे घरे गयो जणो, ओटे वो खाणो बीजो खादो। हाँ। खाणो खादो अन जकी तस्वीर वो हार गठियो हो नी, हाँ। बा तस्वीर हार है जको पासो उणने लायो रो। हाँ। हार लायो जणो उण राजकुमार आपरे भाई ने कह्यो, हाँ। देखो आ तस्वीर हार बारे काढ री है। हाँ। उण दिन मैं आपरे घरे भोजन कियो, आ तस्वीर हार डर खा गई। एन मैं आपने कहवतो कि भाई तस्वीर हार आ जीम गई और गायब कर दियो तो आप कोई मानता नहीं। ना होय। इण वास्ते मैं अठूं निकलणो ही निश्चय कर लियो, अठे मने रुकणे में कोई फायदो नहीं हो। ना होय। आज वो आप हार मिल गयो और बा मित्र री पत्नी देख अन मन रे मो बहुत घबराई, कह्यो अरे मैं देवर ने कितनी गालियां दीनी है। ना होय। ए गालियां नहीं देणी चाहिए ना, तस्वीर हार मारो गिट गई। अब वा देवर जी कने माफी मांगे और भाई तो गाल तुंकारो देवण दियो कोन। ना होय। सुबह दिन उगतो अन पासा लश्कर कने जा, लश्कर तैयार कीनो, पासा आगे निकलिया, निकलता निकलता सीधा बहन रे घरे गया। बहन कने हमासर पुगा, आपरे भाई तो आपरे भुजाई ने लेने आया है। हाँ। हाथे लाखों लश्कर है। अरे। बहन है जको थाल भर गज मोतियों उण भाई ने बधावण वास्ते की। हाँ। क्योंकि भाई रे कने धन संपत्ति घणी। अरे। और भुजाई ने लेन आया, जद भाई ने बधावण की। हाँ। न अड़ने 12 साल वे पूरा हो चुका। हाँ। देवटे आला। हाँ। और बहन आपरे भाई ने बधायो, लेकिन भाई तो भाई वे। अरे। बहन री बात पुराण की कोई धके लाई नहीं। हाँ। और जका भी जुड़िया, जकी बहन ने ओडावणी कर दी और कह्यो, बाई, थू ही मारे भेळी एक बार पीर हाल जा। हाँ। आपरी बहन ने हाथ ले ली और रवाना होया। आपरी जकी नगरी, नगरी हूँ 4 किलोमीटर दूर है जको घेरो दियो। हाँ। यानी उठे आपरो लश्कर लगायो है, डेरा दिया। हाँ। और जका राजकुमार रा पिता हा मन में विचार कियो, रे म्हारी नगरी रे माथे कणे अटैक कर दियो। ओहो। वन मती वो राजा अटैक कीनो एन घड़ी एक वो म्हारे माथे हमलो कर देई। अरे। अपनी फौज तैयार करो। ओहो। फौज तैयार करो, पण लड़ण वालो सेनापति कुणी नहीं है मजबूत। अरे। राजकुमार याद आई रे, राजकुमार हो, राजकुमार ने देवटो दे दियो। आज वो अठे होतो तो मने वो होश नहीं होतो। ओहो। इयो विचार करे न जड़े राजकुमार खुद उठे पूग गया। ओहो। कह्यो, पिताजी, मैं रावळे रे मों आ सकूं को? अरे पुत्र, आज तो थारी जरूरत है। ओहो। एन मैं तो हमार थोड़ी देर पहला याद कियो, म्हारे माथे तो बहुत बड़ो संकट है, फौज है जको म्हारे दोळी फिर गई। ओहो। उण कह्यो, पिताजी, कोई फौज नहीं है, सब म्हारे हाथे आवड़ा है, जठे म्हारो ब्याव होयो उण जगह मने यो धन दायजो दीनो, दास दासियों दीनी, धन संपत्ति दीनी। हाँ। और मैं एक आपरे लिए बहू लेने आयो हूँ। ओहो। अब राजा बहुत बड़ा राजी होया, रे पुत्र, आ फौज सब आपरी है, आपरी है जकी म्हारी है। हाँ। और आपरो देवटो पूरो होयो, मैं देवटो दे दियो। कह्यो, आप देवटो दियो जदे तो मैं ब्याव कर सक्यो म्हारे मन पसंद रो। हाँ। बाकी तो मैं ब्याव नहीं कर सक्यो। और आप देवटो दियो तो सो दियो पिताजी, लेकिन म्हारे लिए तो बे उण लाख रुपया वाला शब्द बिल्कुल काम आया। अरे। पिताजी है जको मन रे में थोड़ा मोळा पड़िया कि मैं म्हारे पुत्र रे हाथे गलत कियो। ना। लेकिन पुत्र रे हाथे अब बढ़िया करो तो पुत्र अपणे माथे राजी रह जाई। पिताजी आपरो मुकुट ले माथे रो एन आपरे पुत्र रो है जको सिंहासन माथे विराजमान करवा दियो। ओहो। राज तिलक करवा दियो और पिताजी भगवान शंकर री माला फेरण ढूक गया और वे राजकुमार उठे राज करण ढूक गया। ना। और खाया पिया राज। उम्मीद है पन्नालाल, अपने भाईसेणों ने आ बात तो बढ़िया लागेला। हाँ। और भाईसेणों निवेदन है, बढ़िया लागे तो आप वीडियो लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा ही वीडियो बातों आपरे समक्ष आपरी सेवा में हर रोज लेन आया करूँ। तो आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बनाए राखजो। पाछा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।